गाँव में केहू मरेला तब के बात कि एगो काकी अइहे तो कहीं कि फलनिया बड़ा निमन आदमी रहल है। अगर जेंट्स मुँह रही तो लेडीज मुँह रही तो निमन आदमी रहला चाहे बाउर आदमी रहला तले एक आदमी अइहे तो उ जानते नहीं क्या कही मार मुँह थोके उ निमन आदमी थोड़े न रहल हिय, उ तो डाइन रहल हिय। अब उनकर सुन के सब के हालत खराब। एक आदमी अइहे तो कही भगवान ठीके कइले हैं, ओसन डाइन फकसाइन के उठा लले ठीक बड़ा दिक्कत रहला गाँव के लोग के। तले एक आदमी अइहे तो जानते नहीं का कही भल बानी जी ओइसन निमन आदमी के रउआ कहतन डाइन रहल ठीक। तले ओही में दूगो जौन कहिए सन कि डाइन रहल हिया तवन का रे फलानवा के माई तोरो बुझाइबे ना करेला, दुकाना के बेटा के खा गई, फलानवा बके खा गई, फलाना के बेटा के खा गई, चिलानवा के खा गई, होकरा के खा गई, होकरा के खा। ओही से तो भगवान ओकरा के उतना दुख दले जानने। ओकरा बाद आ जाला एक आदमी और रही जब एगो मेहरारू जहाँ खड़ा हुई तो मेहरारू के लक्षण बा कि वहाँ जइहे सो जरूर। जितना टोला में मेहरारू रही सब धीरे धीरे बेटरा जाए सबन के मुँह से यह निकली फलानवा के दुख भइला तो काहे भइला तो डाइन रहल हिया चाहे फकसाइन रहल हिया, एकर बेटा खइले रहल हिया चाहे होकर बेटा खइले रहल, इहे कॉमन बात बा। ओकरा बाद ठीक बा, ओकरा बाद बहुत लोग आई तो कही सुनी क्या कही। तले एक आदमी आई है तो उनका से बर्दाश्त ना होई, कुछ कह दिए ना हैसन ना होइसन। अब का होई ये दोनों मिल के जितना कहले रही से डाइन रहली है आ जितना कहले रही से कि डाइन ना रहली है ठीक, दूगो ग्रुप बन जाई। वही में जितना चलाक मेहरुआ हुई सब भाग जाइए सब आ जितना चलाक ना रही सब वही में लासरा कुटरा हो जाई आ दोनों टीम से लड़ाई होके लगी, बेटवा खाओ बतरा खाओ दुका खाओ ठीक। यही यानी खूब लड़ाई होला जम के ठीक। तो हो गई के बाद फूक के आइलो छोड़ा आइलो झगड़ा ठीक। तो पता लगी दू चार गो के कपार फाट गई तो हॉस्पिटल में गई सन। यानी गांव देहात में होला। ये वीडियो आप लोगों को कैसा लगा, अगर अच्छा लगा तो वीडियो को लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद नमस्ते।